परिवार तो माँ ने पाळ्या होगा, थारी रेख देख तो माँ ने करी होगी। कोई बात ना, क्यां तै कर दी माँ ने? रुपयां तै कर दी होगी ना, बातां तै कर दी। ना, समझ संस्कार इनकी तो जुटते ना होती। तन्ने भी तो सपने देख राखे हैं ना, शहर में रहो, पार्क में घूमां, गोलगप्पे खावां साला रोज। कोई ना, जीभ डंक मारे ना। दवा दो तलाक, ले जाके खड़े कर दो कोर्ट में। दो दिन हो गए मन्ने तो रट्टा लांदी ने, देंदा क्यों कोन्या तलाक? दे दे ल्या, ये तो तेरा सारा कुणबा खड़्या सै और बुला ले एकाधा ने। हाँ माँ, मैं कहूँ था वा दुकान देख आऊं मैं, अड्डा पर जो गाम में अपणा, मैं सेटरिंग का यो खल बिंदोलिया इकट्ठा कर ल्यूँ हूँ, गुजारा हो जाएगा। ये बाहर ना कड़े धक्के खाऊंगा नौकरी खातर, 15-20 हजार खातर। बोला बेटा, आड़े क्या खातर कर लेगा दुकान? शहर में प्लाट ले राख्या, उड़े दुकान कर लिए, अर तेरा बाप पिलसण आ जाएगा इतने। माँ, तू तो इस तरह करे है, बाबू पिलसण आण दे, उड़े जाण दे, मकान बना देगा। टाइम लग गया ना मकान में, साल दो साल लग जाएंगे, इतना तो काम जम जाएगा अड़े। बेटा, बनेगा जब बनेगा वो तो, इतना अप डाउन कर ले। अप डाउन कर ले माँ, आण जाण में टाइम खराब हो जाएगा। हाँ, न्यू सारी सोचे जाइए बस तू ये। तो? और तन्ने दिक्कत भी के सै, इतने रुपये ले आओगा तेरा बापू आओगा जब। काम तो करना पड़ेगा माँ, बापू का तन्ने बेरा कोनी, चमन्नी में काढ के राजी कोनी, न्यू अपना कमाओ और खाओ, फिर कड़ै हांडूंगा। कित धरेगा, धरा तो होगा मेरे धोरे। धरा तेरे धोरे, खाते में रखेगा, बहम ना रहिए। ना। चाय पत्ती 10 रुपये देगा लेना। टैक्स लागा खाते में इतने रुपया का, बेरा भी इतना। किम्मे ना सरकार देगी। भड़क लिए जा सै। सुनो के, मेरी माँ का फोन आया था। क्या खातर? क्या खातर के, न्यू बूझे थी, वो बता दो तारीख होगी के पक्की, कद होगा बाबू रिटायर, न्यू है वे भी आओगे, थोड़ा बहुत सामान सपटा तो हमने बेरा है, सारे सुन शास्त्र करने पड़े हैं। बाबू तो अगला हफ्ता होगा। अच्छा, तेरी माँ के गुलाब जामुन खाने के चा चढ़ रहे हैं, प्रोग्राम ना करे बाबू। ना, ना, म्हारे के उड़ै गुलाब जामुन मिला है, बॉर्डर पर है मेरी माँ तो, कमाल की बात करो हो। तो मेला बाबू प्रोग्राम ना करे, कड़े सिंगर रहे हैं, बैठ जाओ ना। तो अभी छोटा मोटा तो कराएगा, बाबू तो कहे था बालाजी की स्वामणी भी करूंगा। इसकी ताकि बस सपना में सुन ली के? माँ कह थी खुद, मेरे तै बात करो एक बार। माँ कह रहा, के बनाए रखा अपने धोरे तै? बाबू का नाम ले है, मेरी बात हुई सै ना बाबू तै। थाम मेरे तै बता दियो जो भी बात हो, फिर एंड टाइम पे बताओगे। बताण लाग रहा, सुणदी तो सै कोनी। बाबू तै बात हुई थी, नाट गया बाबू, लेकिन मैं प्रोग्राम कोनी करना भाई, अपना चुपचाप आके घरां बैग टेक दूंगा अपना, बस। कोई यारे प्यारे आपस में गाम के वो आवें दो चार, तो उन्हें किम्मे चार रोटी किम्मे दे दी, और किम्मे जरूरत कोनी अड़ंगा करने की। तो न्यू कौन करया करे? हम न्यू कोनी कहंदे उरे डीजे बजाओ, गाम राम ने जिमाओ, छोटी मोटी सामणी तो करे सको भगवान की, सुथरी ढाल सारी ड्यूटी पुगा के आ गया बाबू। मैं बताता हूँ, फौजी आदमी है, वो अपना अड़ा के 51 रुपया प्रसाद बांट के आओगा, ठीक है? बहुत ज्यादा सोचो, अड़ा भाई टेंट लगेगा और वो सपने ना देखी। तो फिर टाल कर दो, कह दो माँ बाबू ना आवे ना। बिल्कुल ना, हट जा, बढ़िया रहेगी। मेरी माँ आप 70 सवाल करेगी, न्यू कहेगी, के बात, क्यों ना कर रहे प्रोग्राम? इतने कंजूस ना बनो, किम्मे ना हो, 15-20 हजार रुपये लाग जाएंगे तो। हाँ, हाँ, फिर लावा कौन हो 15-20 हजार? मुझे तो बेरा पाटा है। मेला बाबू तो 15 रुपये भी कोनी लावा। तेरे तो बता दिए, एक बार बात ना समझ ले। अर वा माँ, तीलता की सिमाई बैठी, हजार जगह नोंदे घाल राखे हैं, तू भी आइए, तू भी आइए, न्यू करूंगी, न्यू करूंगी, उसका के? माँ का दिमाग चल रहा है, मानना तो किसी की है कोनी, अपना नहीं चलाया जा है। बाबू आ जा जब देख लिए फिर। ठीक सै तो, नाटूं मैं माँ तै। तन्ने नाटने की जरूरत है, तू क्यों एडवांस चल रहा इतनी? बाबू अपना नाट जा आके ना। एक तो आके नाटेगा, एक मैं कह दूं पहले, चुप तो बैठ जाएगी। तो कह के देख लिए, फिर बैठ जा तू। कह लिए। कर दूंगी। ना कह ले, कह, इब तो बताइए जरूर। ओ, हाँ, माँ तो और बुलवा दिया, चल, के देखा? साहिल, हाँ भाई। या चांदी की गुट्ठी है। अरे बाबू रिटायरमेंट आओगा ना, जब सोने की बनवाऊंगा। एक कड़ा मेरा ही बनवा दे भाई। भाई, वो तो बाबू बनवाओगा, पर कोई ना। ये हो तो कर लिए थोड़े। करूंगा मैं बात। बनवाऊंगी तेरा कड़ा। क्यों? तेरा शर्म ना आंदी जमा भी? क्यों? अरे, यो भी धोरे बिठा लिया इसने तो, स्कूल में जान दे रहे। माँ, पहली बात तो स्कूल में कोनी, कॉलेज में जा है। हाँ, तो कॉलेज स्कूल एक के बात सै। हाँ, एक के बात सै। हाँ। और फिर आपे बैठा था ये मेरे धोरे आके, मन्ने बिठाया है? अरे। ना, मैं जाऊं था, यो न्यू बोला, आजा बैठ जा। मैं बैठ। यो न्यू कहा, कुएं में पड़ जा, पड़ जा के। ना, कुएं में तो ना पड़ा जा फिर। कुएं में ना पड़या जा। किमे कर ले ये तो, किमे लखण लिया कोनी इसने तो पढ़ाई का तो। पर एक बात बता, ऊँट का ऊँट रह गया। गरम क्यां तै हो रही है? ठीक कहूँ हूँ। इन्ने काम की मत ना को, इन्ने बाबू की कमाई दिखा बस। फिर बाबू की कमाई तो सच लिए दिखा है, किसने ना दिखती? सब मुंह धोवे हैं। तो खुद का स्टैंड कोनी लेना? खुद का स्टैंड भी लेवांगे माँ, पहला बाबू ने रिटायरमेंट आ लेने दे। 40-50 लाख रुपये तो मैं ले आओगा। ठीक है, महीने की पेंशन आओगी 40,000 रुपये। अच्छा, उन्ने पास लगा रहे हो? हाँ, फिर जब अपना कोई काम शुरू करांगे। बाबू का कांधा बंदूक धर के चलाए जाइए, दो पेट हो रहे सो इब तम। तने एक बात बताऊं माँ, जब तक म्हारा बाबू जिंदाबाद है ना, इतना हमने काम करने की जरूरत ना है। भाई, मैं तेरे फायदे की कहूँ हूँ। माँ, इनने किमे मत ना कहो, वाए बात है। जब लग इनका खुद के दिमाग में ना होगी ना, इतने ये काम ना करें। तू इतनी ताती तावली क्यों हो रही है? तन्ने टाइम पे के ना मिलता, सब के मिला है ना। हाँ, बड़ी ने कमाई करके ल्याओ है। सही तो कह माँ भाई, क्यों पीछे पड़ रही है? अरे भाई, मैं जाऊँ कॉलेज में, कड़ा याद राखिए मेरा। अरे ठीक सै, तू कड़े की टेंशन ना ले, मेरी गुट्ठी बनेगी तो तेरा कड़ा भी बनेगा। माँ, मैं नाटूं बाबू ने, इन ते किमे कोन दुआणा। दुआओगा किस तरह? मेरे बिना पूछे? उस बडले ते सीख ले किमे, वो दुकान देखदा हांडण लाग रहा, उसने इतनी चिंता, और तन्ने कोई ध्यान कोनी। फिर माँ, वो घर में बटगर सै मेरे ते, ठीक है। और बाबू रिटायरमेंट आ लेगा ने, जब के मैं काम शुरू करूंगा मैं ते। इतने मेरे ते ना भिड़ाए जा गर्मी में गट्टे। इनका काम सही है, कदे तो बाबू का सिर हो ले है, अर कदे जेठ जी का सिर हो ले है। क्यों, थम इन्हें किमे काम धंधा कोनी करणा? थम दोनों सासू बहुआं ने यो ही काम सै के, और कोई काम कोनी? थारा भला खातर कहवां हां, दुनिया के के कहता उन्हें बेरा भी है। भौंकण दे, दुनिया न्यू भौंक्या करे। अरे चाल किमे रोटी घाल दे, मन्ने भूख लाग रही है। आजा, साइड दे इन। बस खाण की लागी रह इसका तो। अरे बाबू का भी कितनी खुशी होवे, काम लाग रहा हो तो आके ना, देख मेरे बेटे कुकर कमावे है, दो पीसे और लगाओगा इनका। माँ बाप न्यू सोचा करे, बुढ़ापा में सुख होगा औलाद का, पर इसी औलाद हो जाए ना, तो सुख की आस ए खत्म हो जाए। आ जाएगी बे। देख ले माँ क्यूकर करण लाग रहा है, घाल दे वो रोटी जाके न। खा लेगा आपे, घाल घाल के सिर पर धर लिया। माँ। हाँ बेटी। मन्ने आप ते बात करनी थी। कर ले। मैं न्यू कहूँ थी, ये जो तिल तागे सीमा सीमा धरे ना, इनने उल्टे संदूक में धर दो, आगे किते ब्याह शादी में काम में लियो। क्या था? क्या था के? थारा बेटा न्यू कह था, मैं न्यू बूझी, मखा मेरे माँ बाबू बूझे हैं कि भाई तेरा सुसरा कद रिटायर आओगा, भाई हम भी किमे ल्यावांगे, तो तैयारी करां उस चीज की। फिर न्यू बोले, बाबू तो नाटे है कि मैं तो ना कोई प्रोग्राम करूँ, ना कुछ और, ना मैं किसे ने बुलाऊँ, मैं तो अपने 51 रुपया का मंदिर में प्रसाद बांट के आऊंगा, बात खत्म। हाँ, क्यों जमा धरती में टिक रहे म्हारे, 51 का प्रसाद बांटांगे। मैं यही तो सोचूं माँ, इतने लाख रुपये ल्याओगा, 15-20 हजार रुपये मान लो, छोटी मोटी स्वामणी कर दे तो किमे बिगड़ा है? 15 के चाहे 50 भी लाग जाओ। फिर बाबू तो साफ नाटे है, बताई। नाटण ते के हो सै, करांगे प्रोग्राम तो। तो माँ एक बार बाबू ते बात कर लो, थाम उल्टी बात करो और फिर थाम एन टाइम पे प्रोग्राम करके खड़े हो जाओगे ना, मेरे घर के किमे ल्या पाओगे, फिर ताने मारोगे, तेरे घर के किमे ल्याण जोगे ना होए। ठीक सै, तो फोन मिला के देओ मन्ने, जब तो करूंगी। थारे बेटा ते कहो, सुनो के? हाँ। उरे ने आओ एक बार। यही मिलाऊंगे फोन, यही करेंगे बात। तैयारी करांगे। हाँ। के? भाई न्यू कह प्रोग्राम की टाल करे हैं। प्रोग्राम की कही किसने थी माँ तेरे ते? टाले थी। अच्छा, माँ तो घर में बड्डी सै ए कोन्या, मतलब माँ तो किमे सोच ना सकती के करना है के नहीं। तो बाबू के साथ तो चल रहा कर। बाबू उड़ा दूर देश बैठा, वो बाबू बताओगा के करना के ना। गांव में तो माँ ए रही होगी। चोला कोन दे रखा बाबू ने, फोन पर बात हो है, ठीक है। माँ बोलती कोन्या। फिर बेटा तू भी घर में बड़ा सै, तेरा बाप आओगा, अपना कितनी खुशी से तैयारी ना करां अपनी। अरे माँ। कहूँ, डट जाए बेटा, बोलूँ मैं। तो मैं वाए कहूँ, खुशी ने खुशी रहने दे, दुख में ना बदले। बाबू अंदर बैठ गया नहीं, 50,000 रुपया त्योहार करे, उड़े ते लठ मारां फेंक के ना। माँ, एक बात बता, बाबू बॉर्डर पर रहा करता, दिन रात भगवाना की पूजा करया करती ना, सही सलामत रहे। और इब जब आन लाग रहा है पूरी ड्यूटी करके अपनी, तो के भगवान के नाम का थोड़ा बहुत भी ना कर सको, प्रसाद दे कर दो। तो भगवान का तो 51 रुपया चढ़ाया होगा बाबू, तम ना जिमान खातर। 51 में कोनी भाई, प्रसाद स्वामणी लगाऊंगी और उसमें अपने सारे जीम लेंगे, पूरी सब्जी हो जाएगी। स्वामणी सुमणी तो बाबू आ जाए फिर बात कर लिए। जो मेरे ते बताई थी बाबू ने, मन्ने तो बता दी। अगर समझ में आओ तो ठीक, ना हो तो ठीक, बार बार मैं इस बात का मुद्दा ना तो बना। आएंगे उस दिन तो प्रोग्राम करना ही पड़ेगा, पीछे बात के रहेगी? तैं और एक दिन करवाओगी प्रोग्राम को नहीं। बाबू के करेगा, तू भी कर सका स्वामणी तो बोला बेटा। माँ, तने इनकी बात सुनने की कोई जरूरत कोन्या, जो तेरा जी करा है ना वो कर तू, दुनिया का खा के आ रही है तो खुआना भी पड़ेगा। ठीक सै, करूंगी स्वामणी। वो परवीन और दोनों नहीं आए? वो सुत्ते पड़े थे, मैं उठ लेंगे, आ जाएंगे। सुत्ते पड़े थे, उनने बेरा नहीं था? बेरा तो सही, बता के आया था मैंने तो। जान के ना आए, बेरा है उनने, बांसे का किमे करना ना धरना उनने। अरे रुक जाओ। क्यों, क्या करेगी? वो करया कर ना आरती। के फंड कर रही है यो? आरती करेगी तो। बाबू। न्यो तो है नहीं, सामान ने ठा ले। करवा लिया बाबू, यो के रस्म ना करा थे। के फायदा है ये लटो? करवा ले बाबू, घणे नखरे दिखा तेरा बाबू तो। नू ना देखा ही बाया तू। बैठ तो आगे जा। तड़के की खड़ी से बाट देखे से। तने बेरा था ना किस टाइम आ रहा हूँ मैं, और ये लटोटरबाजी में कुछ ना धरया। तन्ने ये आवना था कि बैग तरवावे, बोझ मरता आया है। आके लागी थाली लेके, के ले तेरा न्यो वार्ता करूं, बटेऊ हूं मैं? कोई नहीं जी, करया ही करें। के बात होगी? के हो इन फंडा में? कुछ ना धरया है। परसों आ रहे थे जी, म्हारे पड़ोस में, उनने भी नू खूब स्वागत करया जी आपके आदमी का। फिर के हो गया? के होया करे, सोण होया करे, बालक थे सामान तरवाण आले। बालक हैं, यो एकला गया था सामान तरवाण, ये दोनों खड़े कित्थे? 10 बजे ताईं उठे हैं ये। तो बाबू, भाई ने पता ए कोनी अक आप इस टाइम आओगे, ना तो मैं भी चला जाता। तू घर में रहे है, खेतां में रहे है? तेरी माँ आरता की थाली ले खड़ी है और यो लेण चल्या गया। मैं तो माँ चांदी हांडे थी, सुबह जाए तो उठ लिया। न्यू कह के मैं करना कोन्या। एक क्यूकर जेद ने फुलाए खड़्या है। बाबू, छोड़ सारी बातां ने, न्यू बता, तू मेरी खातर ले आया के है? बैग तो तीन भर गया ठाडे। यो ही चाहिए तने? मेरे खातर भी। बोझ भी है मैं, क्यूकर ले आया हूं मैं? बाबू, आप इतने छो में ना हो, और भी रिश्तेदार आण लाग रहे हैं। रिश्तेदार आ रहे हैं? रिश्तेदार के हमने बुलाए हैं? तमने कोनी बुलाए, मन्ने बुलाए सै। प्रोग्राम करूंगी तड़के। क्या का प्रोग्राम करेगी? मन्ने ये चोचलेबाजी पसंद नहीं है, तन्ने बेरा है ना? और इसके बारे में इस ते फोन करके मैंने बता दी थी, इन्ने जिकरा करया था मेरे आगे। मन्ने बता दी थी बाबू माँ तै। हाँ, तो मन्ने नाट्या था ना। हाँ, तो मैं नाट गया था, कोनी करा बाबू प्रोग्राम। फिर तू ऊपर तो होके क्यों चाल रही है? आप तो बाहर रहे, सारी उम्र मैं रही हूँ कुणबे में, मन्ने बेरा किसका खा रख्या है। खा रख्या है? तन्ने बेरा है ना मैं नाट्या हूँ, और बालकां के ब्याह में मन्ने खूब खवाया है पूरे गाम ताईं। आगे बालक होंगे फिर खवाऊंगा। तो इब भी यो कारज है कोई, यो के गलत सै? अरे 1 लाख तो ऊपर लाग जाएगा खर्चा। फालतू फंड मैं ये करना, मेरे दो पीसे ना है। पहाड़ां में रहा हूँ और पाकिस्तान तै लड़ाइयां में रहा हूँ। बाबू, माँ तो बस छोटी सी स्वामणी करण की कह है, इब सब तो फोन पर कह दी, के कह के नाटैं, नू बताओ। क्यों कही है, क्यों इसने? तो स्वामणी बोल राखी थी, वो तो लगाणी सै। तो स्वामणी तो मंदिर में लाग जाएगी, उसने नाटा बाबू। यो फालतू टेंट पेंट लाना, जो खर्चा पाणी क्यों? तो उसमें के सै, 10 सेर की पूरी भतेरी सब्जी पेठा बना लेंगे। दुनिया ताईं खवा दे, लाख रुपया ला दूं, चार आदमी न्यू कहेंगे, ऊ में स्वाद ना आया, ऊ में ना आया। तो फिर बाबू, ये 40-45 लाख रुपए तो दाऊ जाए होगी और 1-1.5 लाख रुपया लाग। तेरी उनने पे नजर है के? मन्ने दिखे है तू कत्ती निशाना बांध रहा है। तो बाबू, या तो सब की सोच हो, सबके बालक न्यू सोचे, म्हारा बाबू आओगा, न्यू करेगा, न्यू करेगा। और बेटे की कोई सोच नहीं होती। एक बाबू आओगा, जब बाबू राजी हो जाएगा, खाट पर आराम करेगा, 60 साल ताईं मेहनत करके आया है, बालक काम करते मिलने मन्ने सारे। तो बाबू, कमाया तो म्हारे खातर होगा। थारे खातर, नाश करण खातर? थारा फर्ज नहीं है? तो म्हारा फर्ज ही। अंत। आगे दिखावांगे ना बाबू आप पे। इब ताईं की तो बुआ के जा रहा था तू, पाकिस्तान ने रोक रखा था तू। ठीक सै बाबू, मैं ये बैग भीतर रखता हूँ। ना जी, म्हारा दो आंदे चढ़ गया। फिर जब बात इसी करो तम। हाँ, दुनिया खा खा के बैठ जाओ, बोलना तो हमने पड़े सै। तेरे ताईं 100 बार कह रखी, किसे का मत जाया कर, फिर भी तेरी या साली जीभ है ना, या रुकती नहीं तेरी। तमने है ना, टाल कर दियो देण की, मन्ने तो स्वामणी बनवा ली, अपना लगाऊंगी। क्या में लगा लेगी? लगा के देख तू। तो बना दीजियो, इब की जा। मंदिर में जाएंगे, मंदिर में करांगे। तो मंदिर में बुला ले रिश्तेदारां ने। ना। किमे जरूरत कोनी माँ, जब बाबू नाटे तो क्यों खामखा? कोई नहीं बुलाना। की माँ तो आ रही सै। तो के बात होगी? ये दूसरी की ना बुलाऊं? माँ, रहण दे इन बातां ने, किमे नहीं जानी। तेरे मामा होर ने ना बुलाऊं भाई? दूसरी के थी जी, वा भी म्हारी ए सै, वा के दूसरी सै? कोई बात कोनी, सुनो मेरी बात है, जब बाबू ने पसंद कोनी तो टाल सै, मंदिर में बैठे हैं, प्रसाद बनवा रखे, लाडू, कोई बात कोनी, ठीक है? जब बाबू ठीक सै भाई, ये तो है ना, मैं तो बेरा ना देख देख के कह के मनाया कर दी, ये सारे पानी फेर दिया मेरा। तो तन्ने मेरे ते बात करनी चाहिए थी ना, बिना बात करे सारा टांडा टेरा ठा लिया। ये सारा घर मेरे कहने ते चलता होगा, आप तो तनख्वाह भेज देंदे। एहसान कोन्या करया, बालक पाले हैं, पीसे भेज्या करता, हाड काले करे हैं, कदे नहीं सोच रही हो तो। फिर सियान है के, तेरे बालक कोनी? फिर मेरे बालक है जब पता तो भेज्या करता पीसे। फिर मैं खागी रुपया ने? बातां तो करनी चल रही, जितनी तर तर तेरी जबान चाल रही है। अच्छा, खाली पीसे तो काम कोन चाले, ये ब्याहे भी सै, पाले भी सै, पढ़ाए भी सै, गेल तो देखे भी सै, तत्ता में रह सै, ठंडा में रह सै, काचा खा, पक्का खा, तन्ने पाल दिए। सब के मैं यो ठा रहा जिम्मेवारी। हाँ, इब पे ठाई हो। हाँ, घणी दादी मत बनाई तू। ठीक। माँ। बाजी, रोला ना करो। आंदे लाग गया लड़न ने। तो मैं न्यू कहूँ, आज तो बाबू घरां पड़्या है, तै लड़न लग रही है तो। बाबू ने ना दिखा के। आंदे इसी बात करनी चाहिए तने? सारे बाबुआं के फंदे चढ़ रहे हो तम भी, मेरे भी कोनी तम। तो माँ, तू तो चुप हो जा कम तै कम, बराबर लड़न लाग रे बाबू का, फेर वो कलह करा है, कलह तन्ने मचा राखी है। ठीक सै, मेरे तो एक भाई भाभी आमर आण की टाल कर देंगे, थारी होगी बेइज्जती, मेरी थोड़ी होगी। अरे बेवकूफ लुगाई, कितनी हाण का मैं आ रहा हूँ, पाणी का गिलास पकड़ाया तने? पाणी जब मेरी थाली बगा दी तो मैं क्या हाथ तन चलवे पे आऊं? तो इब टिकट भी ना देगी तू तो। बाबू, कोई ना। काट टिकट फेर। रहने दे। करूंगा टी। डट यार बाबू, थोड़ी देर, इतना समझ ना आवे। जब न्यू कह रही है, पाणी ना पकड़ाऊं मैं। कोई ना। प्रिया। अंत है गरम कर दिया। पाणी ला गिलास। ये नहीं है कि सफर में आया है, चाह पाणी पिया दो। गेट कै सांकळ लगा दी के? लगा राखी है। और आण जाण आली सीधी आवे, एक तो न्यू खुड़काऊंगी तो खोलण की टाल कर देंगे। माँ, इब एक बात था, तू तो नीची नाड़ करके बैठ गई, रिश्तेदारां तो फोन पे भी मना कर दिया। हमने भी अड़ोस पड़ोस में कई बहुआं तो कह राखी है, जिन तो उठा बैठ है, के जवाब देंगे इब? तो के करूं, कह दिए शहीद हो गया उड़ै। माँ, किसी बात करे तू? सत्यानाशी। गाम में किसे ने बेरा ना पाट्या कि भी हाँ आ रहा यो। आड़ै गलियां में घूमते कोन दिखेंगे, शहीद हो गया। लको दियो भीतर बोरी में गेर के। बाबू जणू के मान ए लेगा, घर के भीतर भीतर रह लेगा। उल्टी और ना जी, न्यू कुकर बोलो सो ये तो। ठीक बोलूं, बताओ, के मेरा वो रख्या बता, हैं? आपका जीवन साथी थाली ना गेर दे पर फलाण धिकड़। माँ, एक काम करे ना, मैं लाख रुपये धर राखे अलमारी में, ला दे सुसरा का, आग फूक दे ने। ओहो, और किमें? फिर भंगड़ा कर देगा सारे रिश्तेदारां का हाथ। एक के दिन कलेश माचेगा, माच के रह लेगा, कम से कम इज्जत तो बच जाएगी, मुंह दिखाण जोगे तो हो जावांगे किते। हाँ, मेरे जैन ने कलेश करवा दियो, तमने ना बेरा फौजी का किसा दिमाग हो सै, ईब रट लेगा सारे, पढ़ लेगा सब क्या है ना। तो इब के करां, मेरे तो दिमाग और खराब हो गया। तू बीच में मत ना बोले, समझ गई? बाबू करे ना वो कर लेने दे, तन्ने बेरा ना मिनट में बेइज्जती कर देगा सारां की। किस माँ ने चढ़ाई या चणा के पेड़ पे ना, मैंने कह दी थी उस दिन, माँ तेरा बेटा नाटै है, अक कोनी करा बाबू कोई प्रोग्राम, पर बोली ना मैं करूंगी, बाबू की किस तरह चालेगी, इसके कहे कहे इन्होंने दे दिए बाहर। और मेरे धोरै भी प्रिया ने फोन करया जी माँ। मन्नै तो इतना बेरा, इतना चिच्चड़ आदमी सै, उड़ै बैठे बैठे भी न्यू सारा हिसाब ले लेगा, कड़ै कितने दूध काला के बिना मतलब का, कितने उसके करे, कितने खेत में लागे। बिना मतलब का 5-7 हजार का खर्चा मेरी माँ का लाग गया। नू बता इब के काम आया माँ? और मैं तो सारा मान ये तो नू बता, रपिये तो मैं और भी लगा दूं, तो लगाऊं कुकर इसके ऊपर का के? माँ, मेरी मानै ना तो इस बात नै आड़े खत्म कर दे। तम मन्नै घर तै कढ़वा दोगी, लगाण नै तो ले लगा दूंगी। रहण दो जी, ऊपर तै होके काम ना करो। बळण दो तो फिर। और थोड़ा लाग जा अपने। कह दिए म्हारे तो कोई भाई रिश्तेदारी में कोई बात आ जा माँ, बैठा थोड़ी बार। देख, सीमेंट नहीं लगवाई जाती है। कौन करेगा? सोचना ही नहीं है घर के बारे में तो। इब आगे ना, आप सोच लियो इब। तो थारा काम नहीं था यो, या सीमेंट लगवा देती पे। म्हारा तो सारा काम था, म्हारा कौन सा करण दिया? म्हारा तो वो भी काम था, खर्चा करना था थोड़ा सा। तेरा उड़ै सुई अटक री है के? हाँ। छो नै कर ढीला, ढीला कर छो नै। इब न्यू ही बतलाई जाएगी मेरी गेल्यां। इब आया हूँ, इतने दिन तो बाहर था, 2-3 महीने आया करता, फिर? ठीक सै, वो प्लाट पड़्या सेक्टर में, वो बणा ल्या, बाळक किमे काम कर लेंगे उड़ै। छो में कह है कि तू प्यार तै कह, पहले तो मेरा तो बोले ही सच। मन्नै इब ताईं बेरा कोन्या तेरे बोल का। इसा है, वो प्लाट लिया था ना, वो प्रॉफिट के लिए लिया था, लिया था 16 लाख का, अरे बिक रहा वो 70 लाख का। अपने घर नै तोड़ के बणावांगे कामिल तरियां, गाम में रवांगे। गाम में तो बणा लोगे, उड़ै भी बणाणा जरूरी है। छोरा बाहर नै पढ़ण जा, वो पढ़ ले उड़ै की उड़ै। अर यो भाई भी काम करण की कहता बड़ला। कुलदीप तै मेरी बात हो गई है, मन्नै वो ताईं कह दी है, गाम में दुकान कर लेगा, खेती बाड़ी नै भी संभाल लेगा। आपकी तो सारी सुण ली, हम तो पागल ए भौंकां हाँ। मैं कहूँ जो वो गलत कहूँ के? मेरी तो कदे सुणी ए कोनी अर ना सुणे। जो काम की बात कहे ना, वा तेरी बात मानूं हूँ, और बेहूदी बात कहेगी, वा कती नहीं मानूं। इब गाम में रवांगे, उकी दुकान हो जाएगी, खेती बाड़ी संभाली जाएगी, और घर में हांडी तरियां रवांगे, इन्हें तोड़ के अच्छा बना लेंगे, शहर जिसा हो जाए। शहर में क्या है? चाउमीन, बर्गर, वो कोरा मैदा का मैदा, वे खाणे, सीत पाणी ना मिले। तू तो लिया ना शहर के मजे, तू तो गोलसरे खाया है, हम तो गाम में ही पड़े सां और गाम में ही रखेगा। अरे मैं शहर में कड़े था, बॉर्डरां पर रहा करते, शहर में रहा। तू इसी बात क्यों करया करे बेवकूफ वाली? हाँ। शकल तै तो बहुत समझदार लगता है। बांध रख्या था उड़ै तू, छोड़्या कोनी उननै बेचारे नै। जाया करदा शहर में भी घूमण बीच में। बेरा पट ज्यागा तने, ये पाकिस्तान गेला हो रहा था, तने बेरा है ना, विदाई पार्टी भी ना हुई मेरी। सीधा का सीधा बॉर्डर पर तै सीधा अपना बैग ठाया और भी आ लिया मैं। इसे इसे की तो विदाई पालटी होणी भी ना चाहिए। तेरी विदाई हो जा तो बेरा ना के करे, जो तन्ने आड़े ताली बगा के मारी, विदाई जोगा सै तू। अरे फौज में जो रिटायरमेंट जा उकी विदाई पार्टी होया करे। हाँ तो वाए तो हम करां थे। आण की ना होया करे, उड़ै होया करे। हाँ। एक बात बता, मन्ने अपने हाड गला दिए, घर तै हमेशा दूर रहा। अरे इतने जवाब तो मन्ने अपने अफसरां ताईं भी नहीं दिए। बात तो नहीं मान रहे तम मेरी। बतेरी सुन ली तेरी, इब ना सुणूं तेरे लेक्चर। बालकां नै कह के रोड बनवाऊंगी मकान शहर में। सब किमे मेरे नाम है, मेरे बिना एक पत्ता भी नहीं हिल सकता। और या कोशिश करके भी मत देखिए, बालकां नै करूंगी। इतना ए सै बस, इतना गाम चाहिए। उड़ै नौरा में पड़्या रहा कर, उड़ै ना आया कर फिर। अरे यो मेरा घर है बेवकूफ। हाँ। समझ जा किमे। ना म्हारा कोनी, तेरा ए सै। इब ताईं तो एकली रही है तू घर में, मौज उड़ाई है, जो करया, खाया, बनाया, गुलछर्रे उड़ाए, आदमी सुहावैगा इब तन्ने। ईब चिंता मत करे, मेरी चालेगी। दिन काटणे हैं ना, काट ले ईब अपने। धमकी किसने दे है? भाज के ना आ री, ब्याह करवा के आ री सूं, ठीक सै? जितना तेरा हक सै ना, इतना ही मेरा सै। तेरा हक सै? अरे मैं कोई गलत थोड़ी कर रहा हूँ, घर के लिए कर रहा हूँ, अपने बालकां ताईं कर रहा हूँ। हाँ। अगर बेवकूफी की बात करेगी, मान लूं तेरी मैं? घर का नाश करवा। कोनी, मेरे बालक कोनी के? जो पीसा हाथ काले कर कर बर्फां में पड़ पड़ के कमाया हमने। ना सब दे ले पीसा पीसा, बालकां नै कामयाब करे। पीसा ही तो लग रहा, कामयाब कर, यो कर रखा 26 साल का तने। आका मर जा, ऊपर लेके मर जा रपिया। हाँ। इन रांडां नै तो ये काम आया करें, इनने घर बसाणे तै मतलब थोड़ी हो है, इनने तो पैसे खर्चे करवा ले, जो ल्या हूँ उनका भट्ठा बिठवा दे मेरा, न्यू नहीं घर बसा लूं, बालकां नै अच्छा कर दूं। के बात भाई, तने के घुट्टी दे राखी बाबू ताईं? अक तेरी सुणे जा है, म्हारी सुणता ही कोन्या। भाई, किमे घुट्टी कोनी दे राखी, ठीक। बाबू जिस तरह का उस तरह काम करूँ हूँ, देखूँ हूँ, दुख तकलीफ हो उसमें, हारी बीमारी में, तम किमे बूझदे कोनी, तम जरूरत हो जब जाके खड़े हो जाओ। पागल कोन्या बाबू, दिमाग सै बाबू में, ठीक। हाँ, सारा सब किमे दिमाग तेरे ही में है, म्हारे में तो कुछ कोन्या, गोबर भरया है। तन्नू घुट्टी ना दी जा रहा है, कहना मानना पड़ा माँ बाप का। तो कहना तो हम सारा ही मानां हां। तो बस, तो फिर दिक्कत के है मानना तो? दिक्कत तो या है ना, इब एक बात बता, तेरी तो काम करवाने की हाँ भर ली उसने, अब गाम में तेरी दुकान करवा देगा, पर थोड़े से पीसे मेरे ती भी दे दे लेकर ने, मैं भी काम धंधा मैं लेके दे दूं, तेरा जेठ कोन लागे, बाबू है, खड़ा हो जाएगा। भाई मेरी फीस फास की भी दुआ दे। ले कर ले बात। अरे भाई तुम के सोचो हो, मैं तो रपिये दे रखे हैं, रपिये बाबू धोरै। धमकाता कोना, हमने तो खाण ना बाजे बोल। तो काका रपिये बाबू धोरै रखे भाई, मेरे तो कोन दिंदा, कदम सोचते हो, रपिये ले रहा है, काम खातर देगा खाली, तन्ने जरूरत सै मांग ले, नाटै थोड़ी फीस नै, जा। हाँ। ले ले, कौन नाटै है? इसी ढाल का है, जणु मांगते ही दे देगा। काल आंती थाली क्यूकर बगा के मारी। फीस पास खातर तो नाटै कोनी, ठीक सै। और बाकी और तुम भाई अचोल पचोल के मांगोगे, दे कोनी। और काम धंधा करना जाके क्या है बाबू, काम धंधा करना, रुपये देगा, नाटै कोनी। लक्षण भी दिखने चाहिए पहले, हाँ भाई, हाँ, कमा खा लेगा। ना, हम तो लत्ते पाड़ां गाल में किसे के, है ना? ये इन्ने बातां कारण दुख पा रहे, उल्टा जवाब देना सीख रखा ना, ये दुखी करेगा। बाबू। हाँ। चाय पीवे है? ना, पैग ला रहा था एक। किसी बावली बावली बात करे बाबू, हमने तो दिखण लाग रहा मेरे यार, चाय पीण लाग रहा तो फिर बाबू भी बुझिए तो है, खाण ना बाजे तू भी। ओ, वाह बेटे, वाह। बाबू, मैं तो एक काम आया था। के काम आया था? तू भी काम आया था? हाँ बाबू। अब दोनों एक रे में मिला गए हो। ना, मन्ने तो थोड़े पैसे चाहिए थे, फीस भरनी है। तो फीस के ले लिए, अपनी माँ धोरै ले लिए जा। ठीक। मेरा नाम ले दिए। ठीक। हाँ, इब तू बता, तेरे के बीमारी है? ये बोचा बाची करके चमचागिरी मत कर। ले फिर। हाँ, सीधी सीधी बता दूंगा मैं तो। 3 एक लाख रुपये चाहिए थे, मैं खुद का काम करना चाहूँ बाबू। के काम करना चाहो? वो भी सोचूंगा, फिर पहला पीसा की तो बूझ लो आप तो। पहले इंसान बन बेटा, घर की जिम्मेवारी ठा, घर बसाणा सीख। मन्ने घर बसाणा, पहले मैं न्यू कर कि मन्ने घर बसाणा है और एक काम करना है और एक काम करूंगा। इब एंडी तरियां घर में रहूंगा और एंडी तरियां वो बालक हो जाएंगे, दो के चार पेट हो जाएंगे, न्यू गुजारे ना चल रहा ना बेटा। घर बसा, मैं देखूंगा फिर के काम करना है, के करवाना मन्ने तेरे को। न्यू पीसे बिरान करण की चीज ना होंदी बेटा, बहुत मेहनत तै कमाए जा हैं। तो बाबू, मैं कौन सी बिरान करूँ हूँ? तू नू बता दे, मैं किमे नशा पता करूँ हूँ? मैं न्यू सोचूँ हूँ, ले को अपना खुद का काम कर ल्यां, पायां पे खड़े हो जावां, पर ना, या जिम्मेवारी भी तो जब समझूंगा ना, जब गोज में किमे रुपये होंगे। जब थारी बोड़िया मेरे पे किमे मांगण लाग जा, तो थारे आगे आणा पड़े है कि मन्ने दे दे बाबू, एक मेरा खुद का काम हो, कट दे इनमें दे दूँ बालकां ने, ल्यो भी। कितने साल का हो गया तू? 26 का हो गया। ईब ताईं तन्ने कुछ नहीं करया, केवल पेट फुलाण के सिवा। मन्ने कित्ते तै भी नहीं लागता कि तू अपनी जिम्मेवारी समझ लिया। तेरी सारी जिम्मेवारी ऊपर तै जा। मैं के तन्ने जाणता कोन्या बेटा? तू सोचे है कि भी ले जाऊं धोरै 5-6 लाख रुपये और उनकी ऐश कर कर उन, अरे भाई, तेरी नजर है मेरे 40-50 लाख पे के ल्याया है बाबू। इनने करके बराबर मेरे भी बुढ़ापे की स्थिति कर दी है तुम। बाबू, इसी कोई बात कोन्या, ठीक है, पर तेरे दिमाग में बेरा ना के चाल रहा है। हाँ। तू समझे ए कोनी, बस तन्ने तो वो बड्डा बड्डा दिखा है, वो जुकर कह दे वो सही। बड्डे का घर लाग रहा है, तेरा घर लाग जाएगा, मैं के तेरे तै दूर हूँ? तू भी तो मेरा ही बेटा है। और के घर लागेगा, ब्याह दिया, ठ्याह दिया, बालक आला हो रहा हूँ, बता, इब घर ना लाग गया मेरे। काम धंधा चालू करूंगा जब चालेगा घर। तई तई मन्ने तो लग गया नहीं तेरे ना आके भाई कुछ जिम्मेवार आदमी है। देख, खड़ा होगा बणी ऐसा हो रहा है। ना, तू एक बात बता, वो बड्डा के करे है? ये खेतां का काम करे है, उसने कौन सा कारोबार खड़ा कर लिया? सारे काम संभाल लिया है। चिंता वाले आदमी का, जो जिसका घर की चिंता हो जाए ना, उसका चेहरा ही न्यारा बता दे बेटे। जो तेरे चेहरे पर झलकती भी कोई ना, कत्ती न्यू चोटी मानवी। ठीक सै, तेरे तै के बहस करूं, तेरे तो बड्डे ने पट्टी बांध रखी है। बाप हूं मैं थारा, पट्टी तम बांधोगे, बड्डा या छोटा या थारी माँ। इंसान बन जा, तेरी गेल्या हूँ, चाहे तू 20 लाख का काम करिए, वो ए करवाऊंगा अपने लाल का। और न्यू जींस टी शर्ट फंसाए हांडे गया ना, 20 रुपये का भी काम ना करवाऊं, 20 का। क्यां ने दे था 20 रुपये? बरड़ाए जा सारा दिन, रुपये रुपये और भी किमे। आ जा, इब तो तेरा हो गया है दिमाग खराब करके, और जो बचा खुचा थोड़ा बहुत उन्हें तू खराब कर दे। खराब करण के करके रुपया लेके मरा के गेल। दे दे बालकां ने, कामयाब होवें बालक, किमे लखण सीखें, काम छोड़ें किमे। लायक तो हो लेण दे उन्हें काम करण का, उनके दिमाग में तो बड़ लेण दे काम करना हमने। वो तो टाइम पास समझ रहा है, पीसे वो नहीं आंदे हैं। और ये सारे चले जाएंगे, दे दूंगा मैं तो। मन्ने भी चिंता होगी, एक मैं खा के मरूंगा, एक मैं गेल ले जाऊंगा इन पीस्यां ने। तो इब ताईं लखण कोनी आया, वो 25-30 साल का हो गया, किमे काम कराओगा जब तो करेगा। लखण आंता तो किमे न किमे करता इब ताईं, फोनां पे मेरे तै बात करता, कदे फोन पे बात नहीं करे वो। उन्हें है चिंता, बड्डा छोरा है, हर दूसरे दिन फोन करेगा। और किमे भी छोटा है भी काम करेगा, शहर में भी जाएगा, बाबू चल्या जा, शहर में न्यू ल्याऊं, एक एक बात बताओगा मन्ने। फिर वो भी तो तेरा है, पड़ोसिया का है वो। तै मैं कद कह रहा हूँ, तू गेल तै ल्याई थी, मैं ना कहंदा। और भी ल्याई है गेल तै, मैं ल्याऊंगी। एक भी बात में तेरी में ना ज्ञान नहीं आंदा मन्ने तो, बेरा कोनी किस माटी का बण्या सै, सारा तो यो ढूंढ फूट्या पड़्या सै। और मैं न्यू कहूँ ढूंढ बना ले, उड़ा ठीक रहेगा। ढूंढ बन कह दी ना बनाऊंगा, इब्बे हफ्ता होया है, बना दूंगा। देखिए तू एंडी गड्ढे का लट्ठी। कित बनाओगा? मेरे कहे तै तो तू बनांदा कोनी शहर में। शहर में क्यों रहेंगे, अपने बाप दादा की जमीन पर रहेंगे। हाँ, और बाप दादा में कोई तो आगे बढ़ना चाहे, यो आड़े पड़्या रहेगा। शहर में के है, के करेगी उड़े? गाम की ताजा हवा, उड़े गाड़ियां के धुम्मे ने खांदी रही है। पहले मैं सांस फुलाए रहा है, बता। मेरी तो तने कदे ना मानी, अर ना माने। इन हाले मन्ने तो आड़े तै जाणा पड़ेगा, मैं तो तने तलाक दूंगी, रहूं कोनी मैं तो आड़े ही। एक हफ्ता होया इब ताईं, एक हफ्ते में छिक ली मेरे ते। हाँ, छिक ली, मैं तो तने छिका दी। एक हफ्ता है, मन्ने तो कई सालां बरगा लागे सै। तने एक हफ्ता साल बराबर लग गया ना, मन्ने यो एक हफ्ता 10 साल बराबर लग गया है। अरे आया तो न्यू था, मखा ले पीसे हैं, जाके अपना आराम करांगे, ऐश करांगे, पर तू तेरी जिसी कलियारी गेल्या कौन रह ले? जा, मन्ने भी तलाक कह दिया, भाज जा। न्यू किस तरह कह दिया, लिख के दे। ले कवे पढ़े लिखे के होया करे, हमारे तो हो रहे हैं, भाज ले तू आड़े ते। हाँ, भाज ले। मन्ने नहीं रहना तेरी गेला। न्यू क्यूकर चल जांगी, उम्र भर का मेरा भी तो खर्चा दे। तेरी माँ के लोग ने दिया था इबे, जो उम्र भर पाली। पाली, बाकी कौन पालेगा? म्हैंस्यां की पाली रहणी की थी तू। हाँ, म्हैंस्यां की पाली। इब ताई यो जेद फला रही है, सूरा का पाली कोन रखे। मैं तो म्हैंस्यां की रह लूंगी, पाली लूंगी तो दूध भी पीऊंगी उनका। तन्ने कोई सूरा का पाली कोन रखे। तेरी बेबे का लोग फौज में नौकरी कर कर क्यों लेके पाली ना? के तो के करया करदा उड़े? उड़े ठाया करदा ऊँटां की लीद, और के करया करदा फौजी? एडी चोटी पे नौकरी करण आले हैं, किते अफसरां के कच्छे तौलिए धोण आले हम आगे ना। हाँ, मैं तन्ने उड़े निरे खूंटे गाडे सै, तंबू गाडे सै, और करया के सै? और तेरा लाद दिया पिट्ठू। चल भाई, ओड़ा वो सामान ओड़ा धर के आ, ओड़ा वो धर, वो करे सै तन्ने। मन्ने कुछ भी करया हो, पर कहवाऊंगा, फौज में नौकरी करके आ रहा हूँ। तेरे जवाब तक तू क्या मैं सोच। फौजी, तन्ने को रोटी पाउण में कोन लेता उड़ा फौज में। तू आड़े चालती बणी ना चालती पड़े। देखे थे मैंने एक दिन वीडियो कॉल कर रहा था जब। चालती हो ले, मैं कहा आड़े ते। भाई देख, काल पा रहा सूं, देख। हम कदे काल पाते नहीं। काल पा रहा हूँ। तू चल दे आड़े, जा। बन गया फौजी। दिमाग मत खा। आई चल। मैं तो 1 मिनट ना रहूं तेरे। तू भाज जा ने, मैं भी बाहर देखूं कब भाज जाए। रोज की रोज दिमाग में। चल। ये लिया रुपये बांध के आधे दे मैं तो। तन्ने ही दे दियो मैं न्योली। दे दूं न्योली। ना करूंगी यार काम इकट्ठा। तू गाम गाम नहीं, पूरा शहर कर ले, पूरा हरियाणा कर ले, पूरा भारत। हाँ, इसे बेशरम आदमी का क्या कर लेगा कोई गंदा का। तेरी गेल तो बेशरम होना पड़े है, जो इसी रांड जिसका है क्या। 10 बार कह रखी है ना, टंकी ने ढक दिया यार, क्या है? सुनो के? इसमें अड़ंगा पड़ जा, सुनू तो मेरे लिए भी सुन लिया कर। फिर के मैं ना अड़ंगा ने के कोई इसमें जहर कोन घोल के जांदा। एक बात बताओ, यो घर में क्यों होण लाग रहा था, हम समझा कोन सकते के बाबू ती? क्या हो गया? वो के था, जब तक बाबू पिलसण आया ना, रोज का महाभारत हो गया घर में। और 2 दिन तक तो किलकी मारण लाग रही है माँ, मैं तो तलाक लूंगी, तलाक लूंगी। रपिये ले हूँ मत, आधे रपिये दे मेरे ते। माँ की तो शर्म भाज रही है, बेहूदी बात करे जा सारी हाण। शर्म क्यों भाज रही है? पहला तो धोरे कदे रहे कोनी, बाबू हमेशा ड्यूटी पर रहा, माँ घर न रही। अरे इब आदमी सुहांदा कोन्या, क्यों बाबू सो ढाल की रोक टोक करे, माँ हमेशा अपनी मनमर्जी ते रही है। तो रोक टोक के कर दी, जो जायज बात सै वा ए कहे बाबू। किम्मे भी लगा लो चाहे, तो फिर? पहला तो ना थी ये चीजें। मैं तो उस दिन तक खार खा रही है माँ उस प्लाट के ऊपर, शहर में बनाऊंगी मकान, और बाबू नाटा है। तो इतनी तो बाबू ने भी सोचनी चाहिए। आप तो सारी उम्र शहरां में रह लिया, इब माँ के जे जी में आवे है तो रहना चाहिए माँ ने भी। कम बोल थोड़ी एक तो, ठीक सै? पागल कोनी बाबू, नौकरी करके आ रहा है, पूरा परिवार पाल दिया। अच्छा। ठीक, बातां तो घर कोन चल रहा है। मतलब माँ पागल है, बाबू तो सिर्फ बॉर्डर पे ड्यूटी करके आ रहा है, परिवार तो माँ ने पाला होगा, थारी रेख देख तो माँ ने करी होगी। तो कोई बात ना, क्या तो कर दी माँ ने, रुपया तो कर दी होगी ना, बातां तो कर दी। ना, समझ संस्कार इनके तो जुड़ते ना होती। तन्ने भी तो सपने देख रखे हैं ना, शहर में रहो, पार्क में घूमा, गोलगप्पे खाओ साला रोज। कोई ना, डंग मारे ना। दवा दो तलाक, ले जाके खड़े कर दो कोर्ट में। तलाक की ना कहंदा मैं। तो माँ ने समझावा रड़ा, इस सी कराना ये बात। क्या तो समझाऊं माँ ने, माँ मेरे पे पहले मन्ने तलाक देके बजाओगी, पाछा आप लेगी। हाँ, तो चल। मेरे गैल ये धक्के मुक्की ना करा करो, समझ गए? मैं कोई फालतू बात करण ना आई। अरे माँ बाबू की कहना आई थी। बेरा मन्ने, अरे बाबू, तू समझाओगी। माँ, के सुणन लाग रहे हम? के सुणन लाग रहे, दिखदा कोनी? बताऊं माँ, इतना माड़ा मन ना करे। और सही सै, ले ले मेरे बाबू तै तलाक। बहुत दुखी राखी है उसने तू। अरे माँ, तलाक लिए पाछे ना हम भी न्यारे हो जावांगे, म्हारा सिर मिल जाइए। आराम तै बैठी बैठी खाओगी तू, किमे काम कोन करण दिया। मैं भी तो न्यू ए सोचूं, बालकां किमे हल्ला करे, किमे काम करावां बालकां ने, किमे घर का सुधार होवे, ओड़ा घर बनावे, अगला सुणता है कोनी। सारी सुनेगा, ठीक है, किसी ने ना सुनी, सब सुना है अपनी लुगाइयां की। पर एक बात ने ध्यान में राखिए, आधे रुपये बंटवा लिए मैं। आधे में क्यों है, फालतू लेने पड़ेंगे। हाँ, किमे 5-10 लाख रुपये फालतू ले लिए, जोर है तेरा तो इबे। सारी जिंदगी घाल दी तन्ने मेरे बाबू गैल। बाबू ने के बेरा, बाबू तो ओड़े पड़्या रहा फौज में, सारा घर की देखभाल करनी तो मेरे जुम्मे थी। हैं? ओडड़ कर दिया हमने, पाल दिए, पोस दिए, बाबू ने तो सड़ दे इनके। हाड काले कर लिए टोटरे भिड़ा भिड़ा, सारा दिन खेत का भी करया, घर का भी करया। सारी दिन दादी की सुणा करती। कोई ना माँ, आपके गेल ही हम ही। ठीक सै, जो करोगे ना, वो ठीक ही करोगे। छोड़ गया जब चोटी पकड़ पकड़ मार दी वा बुढ़ड़ी। तू टेंशन ना ले माँ, हम तेरी गैल सां, ठीक है? तन्ने जुकर अच्छा लागे ना, न्यू कर। अरे, रोए का कोई फायदा ना है। चल रोटी खा ले, मन्ने बेरा तू भूखी बैठी है। मैं ना खांदी रोटी। ठीक सै, मैं गरम गरम बनवाऊँ इस पे। ना, मैं तो आगे जाके खाऊंगी रोटी भी। इसी बावली बावली बात ना करे माँ। इबे हम जीवां हां। हाँ। बता, इसी सी बात करे। न्यू कह आगे जाके खाऊंगी। एक बेटा बेटा दिखे है, मेरा बेटा खबर ले है, मेरा बेटा ले है। ये दो तो मैं गेलड़ ले आई थी, ये तो इसने जामे कोनी। वा ए तो बात सै, उस संत बगन के बीज बो राखे, मन्ने लग गए हैं। सारी अनुष्या का नाम रहे उसके मुंह पे। पर तू टेंशन ना ले माँ, हम तेरी गैल सां। चल, चल के गर्मा गर्म रोटी बना दे माँ खातर। चल। कढ़ा लिया कर रुपये, आधे रुपये लाके दे दे मन्ने सैट देसी। क्यां के दे दूं तन्ने? लेके जाऊंगी। अठन्नी नहीं मिल रहा है, कोई देंदा। कदे मिल हाथ छोड़ दे बगा। मैं मार दूंगी, बता दी सै, न्यू ना सोच लिए के मारा नहीं की। यो मार दिया। कॉलर पकड़ रही तू, छोड़ दे। कोई छोड़ूं? छोड़ दे बगा ना, किसी की इज्जत मार नहीं। दी रे। छोड़ दे। गेटी छोड़ दे। तावड़ी छोड़। बाबू। अरे, कॉलर पकड़ रही है। दांव पकड़ रही सूं। चल। कैसा मेरा इब? माँ, क्या कर रही हो? ठीक करूं। इसने करया के सारी उम्र मेरे खातर? बैठ बाबू। अरे के बैठा है? के बैठा है? बैठ इधर माँ। तेरी गोबर सी भर दूंगी। बैठ जा एक बार। कोनी बैठूं मैं इसके धोरै। चल दे दे। हाँ, चल दे। रुपये दे, दे, जे जांगी। तन्ने इब न्योली दे दूं मैं, तेरे ताईं बता दी ना, अठन्नी नहीं दूं तेरे ताईं। ना देगा ना तो जेल में पैर भी पिटेगा। बेटा, मैं हाथ जोड़ के बोलूं, ये मेरे तै रहा नहीं जाए चाली रांड गेल्यां। जेल काटूं, इस तै आच्छा मेरा तलाक करवा दो। हाँ, तो राखै भी कौन सै तन्ने, ना रहवै। दो दिन हो गए मन्ने तो रट्टा लांदी ने, देंदा क्यों कोन्या तलाक, दे दे ल्या। ये तो तेरा सारा कुणबा खड़्या सै और बुला ले का तन्ने। माँ, बेइज्जती बने सारा समाज में, ठीक कोनी। रहण दे, मान जा। क्यों मान जा भाई, इसकी बेइज्जती ना होंदी। बेटा, बेइज्जती वा थोड़ी हो है जो बाहर में लोगां आगे हो। अरे दिल की भी कोई बेइज्जती होई। तेरी माँ ने मेरा कॉलर पकड़ा, मेरे दिल पे के गुजर रही है, हैं? आया था तो आराम करण, 60 साल नौकरी करया मैं। अरे वा का ये काम, मेरे तै ना रहा जा भाई, हाथ जोड़ूं, चाहे पूरे पीसे हिस्से ने दे दे, पर तलाक करवा दे। मैं दो दिन है मेरी जिंदगी के, ये शांति तै कट जाए मेरी। हाँ तो रुपये दे और कागज भेज जा रही है फिर। ले लिए, मन्ने नाटता कोनी। माँ, किसी बात करण लाग रहे हो थम, एक बार नू तो सोचो, वे के कहेंगे लोग, हम भी रवांगे गैल तै। मैं लोगां की देखूं कि मेरी देखूं? हैं? ठीक है, मान रहना है कोनी। ठीक सै माँ। अरे तन्ने के अपने धोरे धरने हैं, बाळकां ताईं तो करने हैं। ना। इन बाळकां का काम करवा दूंगा, दोनों ताईं तो तू देवे ना था ताईं तो। अरे तेरे ताईं देगा, तू काम करवाओगी के? तू मेरे ते न्यारी है के? हाँ, न्यारी हूँ मैं तेरे ते। बाबू, फिर वो जिक्र आ गया, फिर वो छिड़ जाए, फिर रहना चाहिए। माँ, सोचे ली ना, इज्जत बेइज्जती कुछ नहीं देखनी। ठीक सै फिर, कोई बात नहीं, तो ले ले बाबू तै तलाक। क्यों फिर बाबू भी दुखी रहे, फायदा, परंतु दुखी रहे। हाँ, ठीक सै, बाबू ने तू राखिए और घी में चूर चूर के खुआइए। तने बाबू बाबू चाहिए, माँ तो तने चाहिए कोनी। तो माँ, मैं तो रोण लाग रहा हूँ थारे आगे, हाथ जोड़न लाग रहा हूँ, तो मान्या भी तो किसी की मानदी भी तो कोनी। क्यां तै तने नू कोनी कही, अक माँ के गलत करा कदे, और कदे करया है के? कॉलर पकड़े खड़ी माँ, और क्या करेगी, इससे ज्यादा गलत हूँ। कॉलर, जब सिर तै ऊपर पानी चला जाता और क्या करेगा, डूब के मरेगा आदमी। हाँ, तो तन रोज रोज तलाक तलाक की रट लगा रखी, तो तलाक ही वो बनेगा। हाँ, ठीक सै, मैं तो लेऊंगी तलाक, मन्ने शर्म ना आंदी तलाक लेण देनी। दुनिया ले है। हाँ, ये थाने रे, वकील और ये नुए ना बन रहे, इन्हें भी फीस चाहिए है अपनी। ठीक सै तो माँ, कोई बात नहीं, ठीक सै बाबू। करवा दे भाई। इब ना रहा जा, आखिर आ गई। ठीक सै, चलो आ जा कोर्ट में, आ जा माँ।